दादा। आय? अब बिहाव होही तहन का होही? अरे चुप रह। अइसे होही तहन कइसे होही दादा? अइसे होही तहन कइसे होही दादा? सब होही। चल। एते भिलई कारखाना आ गेन बेटा, ते कलेचुप इही कर खड़े रबे, एती वेती जाबे झन, सगर शहर नगर के कारोबार भुला जाबे भैया। हाँ, साहेब ल हुंत करा, इहीच कर कमाथे तइसे लागथे। ए साहेब! एक दिन खेली ना तो बंद हो जाई। ए साहेब! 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 यहाँ दे, यहाँ दे। Oh, my God! My dear friend! My dear कोची! आजकल नहीं दिखता, कभी यहाँ रहता है, अब्बड़ दिन में दिखा। ओहो, छोड़ो साहेब। आय, अलकरहा चपक गे हो, काय खाथो त मार गोई हा कस मोटा गे हो। गोई हा? What do mean by गोई हा? ओ, बिला भीतरी खेत खार में रथे ना, तइसने गोई हा। खेत खार में बिला तरी गोई हा। I am गोई हा। ओ! खेत खार में गोई हा। I am गोई हा। या, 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 या। ओके, ओके। मैडम, ये कौन है? ए मोर लइका साहेब, पाँव पर। मोरे पाँव परथे भैया। अरे साहेब के पाँव पर ना। मैडम, तुम्हारे लइका को देखकर हमको अपने लइका का सुरता आ गया। यहू ला अपने लइका बरोबर जानो साहेब। ओके, ओके। तुम्हारा लइका हमारा लइका। बरोबर हे साहेब। तुम्हारा दाई हमारा दाई। बिल्कुल बरोबर हे साहेब। तुम्हारा भाई हमारा। थुथी मुथी। I am very, very थुथी मुथी मदन। जीभ छलन गया। ओके, ओके। ए साहेब, या, या। ए, मोर लइका ला भिलई कारखाना में कुछ काम बूता देवा देते हो का? ओ मैडम, तुम्हारे लइका को काम नहीं दिलाएगा तो और किसके लइका को काम दिलाएगा? तुम्हारा लइका कुछ पढ़ा गुना है? कुछ पढ़े लिखे हस रे? तें नइ जानस गा? मोला पूछथस। मोर सुरता नइ आथे भैया। चलेगा मदन, सब चलेगा। भिलाई के नौकरी में कड़हा, कोसरा, घोला सब चलेगा। तोला चल जाही का बेटा, तोला चल जाही का? ओके, ओके। मैडम, हम तुम्हारे लइका को रसा ले जाएगा। रसा? तुम रसा का मतलब नहीं जानता? लिमऊ रसा? नो, नो, नो। आमा रसा? नो मदन, नो। का रसा साहेब? ओ मदन, तुम कुछ नहीं जानता। अरे, जैसा तुम्हारा देश का नाम इंडिया है, भारत, वैसा हमारा देश का नाम रसा है, रूस। रूस। या, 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 या। तुम अपने गांव में जाकर भरली में भैंसा नांगर फांदो। हम तुम्हारे लइका को रूस में ले जाकर मशीन में फांदेगा। ओके? ए, जा बेटा, साहेब तोला रूस लेगहूं कहाथे, जा। ओ, हट जा, हम तो छोड़ के नहीं जा रहा हूँ। एक झापड़ मारहूं ना, तो रूस में जाके ठकाबे भी, हमें बता दे तू। ओ, मदन, भड़कना नहीं, नहीं भड़कना। नहीं भड़क। या, या, उनको लव से प्यार करो ना जी। लव से? लव से समझाओ बुझाओ। अच्छा। ओके, ओके। जब देश जाबे बेटा मोर, आके भिलई म तैं साहेब बन के। जब देश जाबे बेटा मोर, आके भिलई म तैं साहेब बन के। जब देश जाबे बेटा मोर, आके भिलई म तैं साहेब बन के। जब देश जाबे बेटा मोर, आके भिलई म तैं साहेब बन के। छोटे बड़े काम करइया सब डराही तोला। छोटे बड़े काम करइया सब डराही तोला। ई हरे साहेब के ददा, जे कही मोला जा विदेश जा बेटा मोर, आके भिलई म तैं साहेब बन के। विदेश जा बेटा मोर, आके भिलई म तैं साहेब बन के। ओ मदन, हाँ। तुम्हारा लइका मान गया। मान गे साहेब। एक ही घाव में मान गया। मान गे। ओके, ओके। ले ला संभालो भाई, मैं जात हूँ। राम राम। राम राम। ओ लइका, तुमको मालूम है हम अपना देश राजा किस में जाएगा? ट्रैक्टर में। वाह! तो कोई हम घुरवा का खातू कचरा है जो चोरा के ट्रैक्टर में जाएगा? हवाई जहाज, एरोप्लेन में जाएगा। हवाई जहाज? या, या। कभू ददा पुरखा देखा है बेटा हवाई जहाज? हाँ, एक बादल में उड़ात देखे हँव मैं, हाँ। चल बेटा, आज तुझे सौंहत भुइयां दिखाता हूँ। ओके? आओ, इधर। ओ लइका, ये देखो, इंडिया गवर्नमेंट ने हमारे लिए विशेष रूप से हवाई जहाज मढ़ा के रखा है। हम दोनों इसी में जोड़ा के जाएगा। जैसा हम बैठेगा, वैसा तुम भी बैठना। ओके? बैठ गया, एक ही घाव में बैठ गया। हम पहली बार बैठा था तो बुक ले उलट गया। ओ लइका, अरे ज्यादा पाछू झन जाओ, हवाई जहाज उल्ला हो जाएगा। अरे ज्यादा आगू झन आओ, हवाई जहाज धुरहा हो जाएगा। ऐसा सेंटर फॉरवर्ड में रहो ना बेटा। लइका, हम हवाई जहाज स्टार्ट करवाता बेटा। ओके? Pilot, start. लइका, हवाई जहाज धीरे धीरे रेंग रहा है बेटा। लइका, हवाई जहाज बादल के फुलिंग में आ गया। तुम बने चिंग चिंग ले धरे रहना, नहीं तो पानी पेशाब हो जाएगा। ओके? लइका, हवाई जहाज लपक गया बेटा। जेवनी तरफ के बेस को खोलो और फसरंग ले कूद दिया। तू अच्छा कूदता है रे। हाँ? ओ लइका, ये देखो हमारा देश रूस आ गया। ये तो है देश रूस है। या, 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 या। कैसा चकमक चकमक करत हे। ओके। बिमला, आओ, जल्दी, जल्दी। बोला। तो आना जाते थे साहब, बोकरी हे का? बोकरी? इधर किधर बोकरी? वहाँ पे। ओ लइका, वो बोकरी नहीं बे, वो हमारा छोकरी है। ओ my dear daughter, come on, इधर आओ। अच्छा, इमे मारना है। ओ, पापा, तुम कतका बेर आया? अभीचे आया बेटा, अभीचे आया। ओ लइका, ये हमारा डॉक्टर। जोहार ले डॉक्टर। तुम्हारा डॉक्टर नहीं बे, हमारा डॉक्टर। अरे जैसे तुम अपने ददा का लइका रे, लइका, अरे लइका बे, हाँ, हाँ, हाँ। वैसा हमारा ये डॉक्टर, हाँ। लइका। हाँ। ओ पापा, इसे पीछे किसे ऐसे? इसे नीचे भिलाई जैसे इसे। ओ, भिलाई जैसे ऐसे। या, या, इंडिया। ओ, इंडिया। या, या। अच्छा, तो तुम भारत से आया है? तो तुम भारत में कदिहां रहता है? हम अपन घर में रहता हूँ। भारत के कते डाहन रहता है? ढेकी कुरिया में रहता हूँ। ओ पापा, ये लेके कइसे अंते तंते गोठियाता है? कैसे अंते तंते गोठियाता है रे? हमारा डॉक्टर पूछता, तुम इंडिया में कते जगह रहता? अच्छा, जगह ला पूछे? या, या। हम छत्तीसगढ़ में रहथन। छत्तीसगढ़? हाँ। छत्तीसगढ़? ये छत्तीसगढ़ क्या है? कोई चोरी जाने टूरी है रे। चोर को कोई है। ले सुन, मैं बता दूं, हमर छत्तीसगढ़ कैसे है तेला। छत्तीसगढ़ की महिमा सुन ले, छत्तीसगढ़ की महिमा सुन लो। राजा रंक भिखारी, सुनो संगवारी, सुनो संगवारी, सुनो संगवारी, सुनो संगवारी। रायपुर में है पंडारी माता, डोंगरगढ़। रायपुर में है पंडारी माता, डोंगरगढ़ मनाई। राजिम में है राजीव लोचन, हो, राजिम में है राजीव लोचन, जिहाँ मेला लगथे भारी। सुनो संगवारी, सुनो संगवारी, सुनो संगवारी, सुनो संगवारी, सुनो संगवारी, सुनो संगवारी।